प्रथम कौन मनावियो और लीजो किण रो नाम। मात पिता गुरु आपणा तो अलख साहब रो नाम। मात पिता मिल जावसी नर जन्म जन्म रे मांय। गुरु सेवा हर बंदगी नर फेर मिलेगी ना। मात पिता गुरु देवता रे तीनों एक समान। जे तीनां री सेवा करो ज्यांरो निश्चित होत कल्याण। गजानंद भूत गणाधि सेवितम कपीत जंब फल चार भक्षणम। उमासुतम शोक विनाशकारकम नमामि विघ्नेश्वर पद पंकजनम। ओ सदा भवानी दायनी। सन्मुख रहत गणेश, पांच देव रक्षा करे तो ब्रह्मा विष्णु महेश। विघ्न हरण मंगल करण प्रभु होत बुद्धि प्रकाश। लेत नाम गणराज रो तो होत दुष्ट का नाश। गजानंद आनंद करो और देवो सुख संपत में सीर। दुश्मन ने सजन करो प्रभु निमत जिमावों खीर। हाथ जोड़ विनती करूं मैं, धरूं चरणों में शीश। भगति ज्ञान मोय दीजियो मेरा परम पिता जगदीश। बोलो गजानंद भगवान की, उमापति महादेव की। जियो जियो। पधारो। जय हो, जय हो, वाह भाई वाह। भाग होया जको देखो, क्या बात है। ओ मैं थाने सिमरूं म्हारा, हे गजानंद देवा देवा। अरे करो हिरदे में उजियाला जी, ओ करो हिरदा उजियाला जी। अरे सुरसत माई रे शारदा ने सिमरां, अरे कंवरां रो पिया, अरे कंवरां रो पुत्र बनावां जियो। अरे जुग जुग जीवो म्हारा गणपति देवा म्हारे। अरे करो हिरदे में देवा, हाँ, करो हिरदे उजियाला। से दीनो, अरे पवन से दीनो, अरे शोभा बर आजाद दीनो, अरे मैं थाने सिंवरां गणपति देवा म्हारे, अरे करो हृदय उजियालो दीनो। अरे दिन रानी वाला बोले अरे शरण मसंदन गति, अरे गोरख बोले, अरे गोरख बोले, अरे लाज बनवारी राखो दीनो, अरे पत भगवे री राखो दीनो। अरे इंद्र निवारा बोले ना करे देवा, अरे बचनारा रे देवा, अरे बचनारा पालने वाला दीनो। अरे इंद्र निवारा बोले ना करे। सगळा बड़े भाव जयकार लगाए, बोले गजानंद भगवान की, बोलो उमापति महादेव की। जय हो, जय हो। लारे ठेठ बैठा जिका के थे ही हो, थे ही हो, आगे बैठा जिका दिखाई। होचा विचारो ना करिया ना, जय बोलेला जिकरी हाजिरी लागेला। अर सफा फ्री रो काम है, आने रो ही खर्चो कोनी। बाकी अठे देवी री दरबार रे मायने, भोमिया जी महाराज रे दरबार रे मायने जितना भी भक्तगण पधारिया, सगळा आपो आपरी आस्था हूँ आया है, सगळा आपो आपरे प्रेम हूँ आया है, भोमिया जी रे परचा रे मेमा रो आया है। तो सगळा ही तन मन हूँ तेजो सिंह जी भोमिया जी महाराज रे दरबार रे मायने जितना भी भक्तगण पधारिया है और सगळा री मनोकामना भोमिया जी महाराज पूरी करी। बोले श्री तेजो सिंह जी भोमिया जी महाराज की जय हो, जय हो। गुलाब सिंह जी ऊपर पधारो अठीने। और एक विशेष और बात है कि जिन भक्तों ने प्रसाद नहीं ली है, वे प्रसाद जरूर लेवे। पहली बात तो भूखा तो कोई रहे ही कोनी, बाकी फिर भी कोई भोळो सियाणो रह जावे। क्योंकि आळस करे तो भगवान रे भजन में कर सके, बाकी जीवणे में आळस कोई को करे नहीं। बाकी फिर भी अगर कोई भगत जरूर अगर केरी भूली होगी है, प्रसाद नहीं ली है, तो बिल जरूर पहली प्रसाद लेवे। बाकी तो तुलसीदास जी बाबा कह्यो है कि राम भजन में आळसू नर भोजन में होशियार। राम भजन आलो टेम आई, भगवान रो भजन करना बीं में थोड़ो घणो आळस कर दे, बाकी जीमणे रे मायने तो आळस कोई को करे नी। के ले कने धामो कने बूंदिया और ले ले के। तो राम भजन में आळसू नर भोजन में होशियार, तुलसी ऐसे जीव को तो बार बार प्रणाम। हमें कलयुग रो पोरो है, प्रणाम करनो पड़े। बाकी तुलसीदास जी के बार बार धिरकार, तुलसी ऐसे जीव को तो बार बार धिरकार। बाकी आपां रे कहणी जे अगर प्रसाद नहीं लियो है नी, तो पहली प्रसाद लेवे भाई। भूखा हूँ भजन ना हो गोपाला, आ ले तेरी कंठी और माला। तो भूखा भोजन अठे आ जाओ, भोजन और प्रसाद श्री तेजू सिंह जी भोमिया जी महाराज और कुलदेवी भादरिया राय नाम रो है। जिको भगत जीमेला, जय जयकार करेला, बीं रे घर रे मायने दिन दूणो रात चौगणो होवेला, कई कमी को रहेला। अर ई धाम रा अठे रा भोमिया जी महाराज रा परचा अंत अपार है भक्तों। और बे परचा री महिमा थारे होवेला। पांच सावले थे सगळे तन मन हुणोला। और बीं रे बाद रे मायने भैर जी हंकारिया देश नो का लावड़ा है। हाँ, इतना दिन कहणी फोटो में देख्या, कई जणा के महाराज मैं तो ई देख्या, बाकी आज देख लो हैंद रूप कांबळ है। आज हैंद रूप ही है। इता दिन केर फोटो में देखोड़ा, केर कैसेटों में हुणियोड़ा। पण आज अठे भोमिया जी महाराज कृपा हूँ पधारिया है, आंरी भी हाजरी होई, आंरी हंकारा थे हुणोला। तो तेजू सिंह जी भोमिया जी महाराज छावली है, मारवाड़ में केवा होते ज्यांरी जी